ना, पगला रख ना करके, तो मैं नहीं रखंव बोलथंव। त ते मोर सच्चा प्यार करथस कि नहीं करके वो लड़की बोलथे, त मैं बोलथंव, तोला सच्चा प्यार करथंव, त तोला रखेच ला पड़ही पैसा ला बोलथे। तो मैं बोलथंव कि तोर सच्चा प्यार बर तो मैं तोर पूरा जायदाद ला रख लंव पगली। और जेन कॉमेडी क्षेत्र में कैसे टाइप के सोचे हो आप कि कॉमेडी बनाना चाहिए मोला करके ऐसे? तो पूरा परिवार मिल के लूटत हन कि दे। हाँ। सबके दिल ला यार जीतत हन, ऐसे वाला बात है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत है आज के हमर नवा वीडियो में। तो संगवारी हो, आज हमन आए हवन आर मास्टर भैया से मिले ला। तो भैया आर मास्टर, सबसे पहले हमर यूट्यूब परिवार के तरफ से आपके स्वागत है, वेलकम है। जय जोहार। सब झन ला जय जोहार और सादर प्रणाम, जय छत्तीसगढ़। भैया सबसे पहले तो आप अपन थोड़ा परिचय दे देते। बिल्कुल, मैं हरव आप मन के आर मास्टर, जेन ला कोई आर मास्टर के नाम से जानथे, कोई नींबू चाटले के नाम से जानथे, और कोई ह कुछ भी बोल देथे, अपन अपन मन ताकि दे। भैया, ये आर मास्टर सबसे पहले लोगन मन कैसे जानिस आर मास्टर के नाम से आप ला? आर मास्टर नाम एकर वजह से हे, काबर कि एक टाइम में मैं बेंजो वगैरह बजात रहेंव, तो ग्रामीण एरिया में मोला मास्टर कहाय, तो मास्टर कहाय ना, तो फिर मोर नाम रितेश कुमार हवय, तो फिर रितेश के आर ला निकाल के मास्टर जोड़ के आर मास्टर बना। इसे। भैया, आप मन से कहाँ से, कहाँ के? मैं हरव बलौदा बाजार पलाई, और गाँव हरे छोटे से ससहा। देख सकथव संगवारी हो, भैया अभी जेन यूट्यूब शूटिंग में आए रहिस हे, तो भैया से मिले हन, तो थोड़ा इंटरव्यू लेवत हन। तो भैया, सबसे पहले ये बताओ, आप मन के पढ़ाई वढ़ाई कहाँ तक है? बिल्कुल, मैं ह स्कूल तक पढ़े हूँ। मैं पढ़े हूँ 9वीं। और 9वीं के बाद मोर स्कूल गुरुजी ह निकाल दिस लात मार के, ज़्यादा पढ़बे ते हैं गुरुजी बन जाबे कि। भैया, ये जेन आप कॉमेडी के क्षेत्र में कैसे टाइप के आए हो, ओला थोड़ा बता दे। बिल्कुल, कॉमेडी एक जो गांव एरिया में हमर एक रिहिस हे रिलेटिव एक आदमी, वो आदमी ल देखा हो तो फिर ऐसे लगा कि हाँ, एला अगर फिल्मांकन करके अगर यूट्यूब वगैरह या सोशल मीडिया में डालहूँ तो फिर वो पब्लिक पसंद करही गा। ये ट्राई चक्कर में एक बार कोशिश करें ना, कोशिश करे के बाद आप मन के सबके आशीर्वाद बहुत मिलिस। भैया, आप मन के तो बहुत सारा कॉमेडी वीडियो आ चुके हैं, लेकिन आप ला जेन कौन से कॉमेडी वीडियो जेन आप ला पहचान मिलिस हे? सबसे ज़्यादा वो एक टाइम रहिस हे, रख ना पगला रख ना करके, एक लड़की रहिस मोर साथ में, बनु जोशी करके, शादी हो गई हमर बहिनी के। वो एक बहुत ही ज़बरदस्त वायरल वीडियो रहिस हे, जिनमें एक दिवाली के जो खर्चा रहिथे, ओला मोला देथे, तो मैं मना करथंव। एक डायलॉग रहिस हे। डायलॉग रहिस हे, हाँ, तो ओला मैं मना करथंव कि वो बोलथे कि रख ना पगला रख ना करके, तो मैं नहीं रखंव बोलथंव। त ते मोर सच्चा प्यार करथस कि नहीं करके वो लड़की बोलथे, त मैं बोलथंव, तोला सच्चा प्यार करथंव, त तोला रखेच ला पड़ही पैसा ला बोलथे। तो मैं बोलथंव कि तोर सच्चा प्यार बर तो मैं तोर पूरा जायदाद ला रख लंव पगली। और जेन कॉमेडी क्षेत्र में कैसे टाइप के सोचे हो आप कि कॉमेडी बनाना चाहिए मोला करके ऐसे? कॉमेडी का है, देख, वो टाइम आनंद मानिकपुरी जी हवय, वो हमर घनश्याम भाई हवय, एकर मन के सब देख देख के इंस्पायर होवत रहेन। अउ ओकर मन के देख देख के ऐसे लगा कैसे कि महूँ ह कोशिश करे में का है करके, कोशिश करे, भगवान के कृपा से देख करते हैं। लोगन मन ह बहुत आपसे चाहत है, बहुत सारा वीडियो भी बन चुके हैं। और अभी आप मन के एक पिक्चर आए है, एकर पहले तो जीरो बन हीरो में आप भी रहे हो, जेन में किशन सर सेन जी है और मन कुरैशी सर, वो पिक्चर में आप मन कैसे टाइप के थोड़ा अनुभव रहिस, थोड़ा बताओ। अरे, बहुत ही जबरदस्त अनुभव रहिस हे, काबर के बड़े पर्दा में जब काम करे के बात आथे, तो वो जगह थोड़ा से हाथ पैर कांप जथे। अउ सबसे मेन चीज़ का है, जो हमन खुद के क्रिएटिविटी तैयार करथन, वो तो हमर खुद के रहिथे, तो हमर समझ में नहीं आ कि हम, हाँ, सही हन। लेकिन जब दूसर के सानिध्य में काम करथन ना, तब पता चलथे कि हाँ, कतना कमी है अपन आप में। जैसे हमर मुक्कू माही डायरेक्टर सर के साथ अभी काम करत हन, तो वो सिखाथे तो समझ में आथे कि हमर कमी है, वहाँ निखरथे, सुधर। ओ जेन जीरो बन हीरो में जेन आप में कुछ डायलॉग रहिस, ओला तो सुना दे तो, डायलॉग का ओमे अच्छा अच्छा डायलॉग रहिस हे, बाकी अभी याद नहीं आ रहा। ऐसे। का है, ये मतलब जो कॉमेडी है, तेखर कहानी खुद लिखथो? कॉमेडी जो हमन बनाथन, वो तो खुद के ही रहिथे, क्रिएटिविटी अउ जो भी लिखना रहिथे, स्टोरी वगैरह सब अपने रहिथे। ज़्यादातर कॉमेडी बनाथो, तेन में साथ में कौन साथ देथे? ज़्यादातर साथ में रहिथे मोर धर्मेंद्र भाई, पीछू में खड़े हवय ओदे। अउ ये मोर सब चीज़ हरे, कैमरा भी चला लेथे, एडिट भी खुद कर देथे। सब काम ल उही ल सौंप देथंव मैं, काय गोल्लर कस घूमत रहिथे, तो ज़्यादातर वही सपोर्ट करथे, बाकी तो फैमिली हवय मोर। और आप मन के वाइफ के साथ भी बहुत सारा वीडियो बनाथव, माता जी के साथ भी। हाँ। बहुत सारा वीडियो है। तो हाँ, पूरा परिवार मिल के लूटत हन कि दे। हाँ। सबके दिल ला यार जीतत हन, ऐसे वाला बात है। भैया बहुत ही पूरा यूट्यूब छत्तीसगढ़ में नहीं, पूरा बाहर भी छाए हुए है, बहुत लोगन मन पसंद करथे भैया के कॉमेडी वीडियो ला। भैया जेन आपके अभी जोन घर भी बनाए हो ना, लगभग 1 साल हुआ शायद, तो घर के थोड़ा बता देते। बस, बस, उहू ला घर ला बनाए ना मन, मुक्कू भैया किडनी ल बेचे रहेन दोनों ला। बस मेहनत करत हन यार, मेहनत करत हन, तेकर दू पैसा फल भी मिलथे, उही ले सब ला उपयोग करे हन, अलवा जलवा घर बनाए, किडनी उडनी ल बेच बुचा के चार पांच झन के। आप मन के पहली एल्बम आए रहिस भैया लींबू चाट ले, हाँ। ओमा आप दिखाए रहे हो अपन प्रदर्शन, तो ओमा बहुत सारा नाटक ऐसे मतलब दारू वारू भी हो रहिस हे, कुकरी वगैरह के भी सीन रहिसे, तो ओला सही के पियो कि कुछ हे रहिसे? वो सिर्फ एक दिखावा रहिथे, फिल्मांकन के तौर पे एक दिखाया जाथे। अब देख, काम करने वाला ह फिर पीही तो फिर शूट कहाँ होही, है ना? तो एक ऐसे फिल्मांकन रहिसे, एक एक्टिंग रहिसे, फीस वगैरह का जो आथे ना पिए के, वो बस वही। वही पिए रहे। बस, बस वही रहिसे। कुकरी ल बिल्कुल खाए नहीं हमें भाई, ये बता देता हूँ। हाँ। जीव हत्या पाप हरे जाने। हाँ, अभी बनवा देबे आधा किलो, अलग बात है। और जेन अभी आप मन के वो पिक्चर आहे एक गुइया, ओमा आप एक का किरदार करे हो? दरोगा से कुछ, मतलब पिताजी बने हो। हाँ, हाँ। एक जेन आप मन के बच्चा रहिथे, वो नशा वशा करत रहिथे, तो अमलेश भैया ओला देख पड़थे, तो आपके जेन वाइफ रहिथे, ओला बताए लाथे, तो वो यकीन नहीं करे कि मोर बेटा इसे कर नहीं सका करके। हाँ। तो ओमा आपके अनुभव कैसे रहिसे? जेन गुइया पिक्चर से बहुत सुपर डुपर हिट चलत है अभी भी, कई टाकीज में अभी छत्तीसगढ़ के लगे भी हुए हैं। हाँ, हाँ, बहुत ही जबरदस्त। अउ बस वो कहे जाए तो यार, वो सीखत हन बस, अउ पब्लिक ला ओमे थोड़ा सा ये बताए के कोशिश करे हन कि मैं शराबी हूँ, मैं बिगड़ गया हूँ, नशाबाज हो गया हूँ, तो मोर साथ में मोर फैमिली तो बिगड़बे करही, मोर बच्चा हरे। अब खुद के ऊपर जब आथे तब पता चलथे आदमी ला कि कितना ज़्यादा खराब चीज़ हरे। हाँ। जब तक अपन फैमिली में नहीं आवे ये चीज़, तब तक महसूस नहीं होय। तो बस यही बताए के कोशिश करे गे हे मोर स्टोरी तक। जब आप मन पिक्चर के शूटिंग में रहिथव, तो ओखर अनुभव का रहिथे? कुछ तकलीफ वकलीफ, कुछ समस्या? बिल्कुल, मैं तो बतात हूँ, जब शूटिंग में रहिथन, तो भाई, वो जो मज़ा हवे ना, तो कभू कोनो जगह नहीं मिले। काबर कि शूटिंग के दौरान जितना दोस्त यार बैठे रहिथन, सब बहुत हंसी मजाक, मस्ती, पूरा फैमिली टाइप के जो फील होथे ना, वो मज़ा बहुत सुंदर फील रहिथे। शूटिंग करथव तो ओ टाइम आप मन के जैसे कि चाहने वाला भी आ जाथे, तो ओखर मन से कैसे फील होथे जब कि आथे चाहने वाला आप मन ला? बिल्कुल, बिल्कुल, बहुत, बहुत अच्छा लगथे। एक शूट वगैरह चलत रहिथे, वो बीच में अगर हमारा जो चाहने वाला है, वीडियोज़ वगैरह देखने वाले हैं, वो मन आथे त। काबर कि ओकरे मन के प्यार के वजह से आज हम वहाँ जाके खड़े हन, तो बहुत अच्छा फील होथे और सबसे मिलथन भी। हाँ। भैया, आप मन के पूरा नाम का हे, ओला बता दो। मोर नाम रितेश कुमार धीवर है। धीवर। देखथव तो संगवारी हो, हमन ह भैया जी शूटिंग में आ रहिसे, तो गोठ बात करत हन। भैया, अभी आप मन के अउ एल्बम वगैरह आने वाला है का? हाँ, अभी बहुत सारा है, अभी एल्बम तो बहुत सारा अभी आ चुके भी है। अउ जेकर सर में भगवान के हाथ पर गे मुक्कू माही धीवर, तो ओकर मेन सबसे पॉइंट ये हवय कि ओकर साथ में जब तक है, तब तक खाली बैठन नहीं देवा। बहुत सारा गाना हवय, इतना गाना हवय कि हमारे पास टाइम नहीं है। इतना ज़्यादा है, काम ही काम है, बहुत सारा सॉन्ग है, बहुत बढ़िया बढ़िया सॉन्ग है और बहुत ही ज़बरदस्त सॉन्ग अभी शूट होवत हे भाई। और मतलब जेन दौर रहिसे कॉमेडी के, वो दौर कौन सा दौर रहिसे जेन में आप स्टार्ट करे रहे हो कॉमेडी? वो हा 2018 में स्टार्ट करे रहे मैं हा। 2018 से स्ट्रगल चलत रहिसे धीरे धीरे, लेकिन वो टाइम उतना क्रेज नहीं रहिसे। एक शॉर्ट वीडियो वगैरह टिकटॉक के ज़माना रहिसे, तो ओमा थोड़ा से हाईलाइट होए हूँ। ओकर बाद फिर वही शॉर्ट में वो वीडियो जो बताए हैं, एक रख ना पगला वाला, वो वायरल हो गया। तो ओकर जरिए से चैनल में सब एंटर होइसे। हमारे जम्मो यूट्यूब के देखइया दर्शक ला का कुछ कॉमेडी होही, तेला थोड़ा डायलॉग वगैरह सुना देते। बिल्कुल, डायलॉग तो सुनाना चाहता हूँ, लेकिन डायलॉग ला मैं भात खा के सुनाऊँ। मतलब एक है, बहुत बढ़िया शायरी है दारू वाला। थोड़ा सुना दे। कि महक आइबी की कम नहीं होती, दारू पीने से जिंदगी खत्म नहीं होती। अगर गोल्ड फ्लेक के साथ हो जाए विस्की, तो जिंदगी किसी दबंग से कम नहीं होती। लेकिन बेकार चीज़ है दारू पीना। भैया, अभी आप मन के कोनो पिक्चर वगैरह आत का? अभी है, अपकमिंग है, अभी ओला ओपन नहीं करे जाए, कहे जाए तो। रिलीज हो सकत। भैया, जब अमलेश नागेश भैया साथ शूटिंग में रहिथव, तो ओखर अनसन अनुभव का रहिथे, कैसे मस्ती माहौल कुछ रहिथे, तो ओला बता सकत हो भैया, कैसे रहिथे? बिल्कुल, बिल्कुल, वो हा बहुत ही ज़्यादा मजाकिया हरे, बहुत ज़्यादा कॉमेडी। अब जानथव फिर कॉमेडी किंग हरे वो तो अमलेश नागेश है। बस ओकर साथ में रहिथन त दिन ह कैसे गुजरथे पता नहीं चले, काबर कि इतना मस्ती करथन हमन, हम जोली टाइप के, एकदम नहीं बता सकूँ फील ला, बहुत ही जबरदस्त फील होथे। और साथ में जो काम करे के मजा है तो फिर वो कहीं नहीं है। आप मन ह कॉमेडी के साथ साथ कुछ और काम करथव कि नहीं? बिल्कुल सर, ओकर साथ साथ में अउ काम करथव, झाड़ू पोछा, ओकर ये दिहू तो कर लेबो। नहीं करव फिलहाल अभी, कॉमेडी हवे, एल्बम सॉन्ग वगैरह भैया के साथ में, अउ ओकर बाद फिर मूवीज वगैरह मिल गए तो मैं बस वही काम हवे बस। और जेन का बोलथे, वो कॉमेडी के क्षेत्र में आए हो, ओखर पहली कुछ अपन जेन स्थिति है तुम्हार, कैसे टाइप रहिस हो परिवार के? बहुत ही खराब रहिस ओ टाइम, परिस्थिति जो रहिस हे, काबर मोर यहाँ बाबूजी पंडवानी गायक रहिस हे, ओला हो गे रहिस लकवा। आकाशवाणी कुछ। आकाशवाणी दूरदर्शन के कलाकार रहिस ओ ह, ओ टाइम में। तो ओला लकवा हो गे रहिस हे, तो परिस्थिति एकदम ज़्यादा खराब हो गे रहिस हे, फैमिली पूरा टूट चुके रहिस कहे जाए तो। तो धीरे से सुधार आइस हे, अब काम करत गे हन, मेहनत करत गे हन, तो बहुत बुरा वक्त से गुजरे हन कहे जाए तो। आप मन के फैमिली में कतेक झन हे भैया? जस हमार फैमिली में कम से कम अतेक झन हे। अब्बड़ झन हे कहे जाए तो भाई बहन, हमन तीन भाई हन, एक झन बहन हे, शादी हो गए हे। बस डौकी लइका। आप मन के शादी ला कतेक दिन हो गए हो? मोर शादी अब्बड़ दिन हो गए भैया, गिनती लगाबे तो फिर डोकरा हो जाबे इतका दिन। 2.5 साल, 3 कम से कम 4 साल हो गए। 4 साल। तब जस्ट शादी होइस हे वो वीडियो के हाँ, हाँ, बस यहाँ घुसे हूँ मैं कहे जाए तो। पिताजी के हो बाद? हाँ, पिताजी के का हे प्रॉब्लम होइस हे तो घर में होथे ना, शादी कर लेथन, ओकर शादी देख लेथन। अभी आप मन घर ला पूरा यूट्यूब मनी से बनाए हव भैया, तो बहुत ही शानदार है। मैं वीडियो देखे भी हूँ, आप मन के पूरा हर एक रूम में जा जाके दिखाए हो। हाँ, हाँ। भैया ने भी देखिस हे, कल और दिखाए हूँ। भैया जब बताइस ना मोला कि आर मास्टर आथे करके, हाँ। तो पूरा वीडियो भी दिखाए हूँ अपन के। बस बना दे हन अलवा जलवा की। ठीक है, बहुत बढ़िया बने भैया यूट्यूब मनी से। भैया जेन अभी के जेन अवइया मतलब यूट्यूब क्षेत्र में आथे, यूट्यूब के कुछ करे जा करके जेन अवइया कलाकार हे, ओमन ला का कहो, मतलब जेन यूट्यूब के क्षेत्र में आना चाहत जो कदम रखत हे, मैं तो कहता बिल्कुल आवय अउ अपन अंदर के जो कला हवय ओला बढ़ावय, हमर संस्कृति ला बढ़ावय, मेहनत करय। हम तो कहथन कि हर आदमी ह हर चीज में आगे रहय, जितना ज़्यादा हो मोटिवेशन होना चाहिए आदमी में। अउ हमर संस्कृति, हमर कल्चर, हमर छत्तीसगढ़, अउ दूसरा चीज ओकर से मेन पॉइंट है, अभी फिर से हसदेव के जंगल ला बर्बाद करत कहाथे, तो ओकर विषय में बिल्कुल बोलना चाहूँ। जी, जी, जी। अइसना बर्बाद नहीं करना चाहिए, काबर कि हमर छत्तीसगढ़ महतारी के कोनो छाती में खंजर डालही तो हमन ह चुप बैठ के नहीं देख सकन। और एकर लिए सबला सवाल उठाना चाहिए और सबला डट के खड़ा होना चाहिए। जी, बिल्कुल। कहीं ना कहीं जंगल है तो हम हन, बिल्कुल, जंगल है तो हमन हन भाई। ओकरे हमर छत्तीसगढ़ के कल्चर हरे, हमर छत्तीसगढ़ के महतारी के नहीं, सीना हरे कहे जाए तो ओला कोनो चीरही तो ओला छत्तीसगढ़ महतारी के नाम से जाने जाथे हमर प्रदेश ला। बिल्कुल, है ना। तो ओला कोनो चीरही तो ओला हमन बर्दाश्त नहीं कर सकन। ओकर लिए सवाल जवाब, ठोस कदम सब ला मिल के उठाए ला लगही। धन्यवाद भैया, हमर जेन अतका कीमती समय ला निकाल के देख सकत हो संगवारी, जैसे कि आप मन ला पता है, ये तो कोनो बताए के मोहताज नहीं है। जाने माने छत्तीसगढ़ के कॉमेडी किंग आर मास्टर भाई जी है, जेन हमन ला कीमती समय निकाल के हमर यूट्यूब चैनल में आइस हे और वीडियो आप मन तक पहुँचाए के कोशिश करन संगवारी हो। तो भैया, हमर चैनल के लिए कुछ बोल। बिल्कुल सर, बहुत ही बढ़िया चैनल है, चैनल ला सब्सक्राइब करा, छत्तीसगढ़ कला संस्कृति संगवारी हो। ये हमर संस्कृति अउ हमर कला ला बताए के कोशिश करत हे भाई हा। एकर चैनल ला बिल्कुल, चैनल ला सब्सक्राइब करो, वीडियो लाइक करो, सब जगह शेयर करो, जितना हो सके मया दो। जी धन्यवाद, जय जोहार भैया। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, देख सकत हो हमार बीच आर मास्टर भैया रहिस हे, जेखर से आप मन से पूरा गोठ बात करे हवन। संगवारी हो, चैनल ला सब्सक्राइब नहीं करो, चैनल ला सब्सक्राइब कर लो और बेल आइकन बटन ला क्लिक कर लो। ज़्यादा से ज़्यादा पूरा शेयर करो संगवारी हो, और आप मन के बीच जुन्ना से जुन्ना और नवा से नवा से कलाकार मन ला लाए के कोशिश, प्रयास करत रहिथन। तो संगवारी हो, चैनल ला सब्सक्राइब कर लो। मिलथन कोनो दूसर वीडियो में, जब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।